महाराज की। जगजननी जगदंबे मायान की। ए भिया। हो। कुतो मा मरी जा। ना कुतो बाप कुत्ता खाई जा। अनुष्यारो भजन म बोलगी कोनी अणु काई? हाव तो। अन बाईन कोनी श्रेष्ठ बणारो कचू। हाव। अनुष्या रात्री बाप वेगो कच। वा, वा। ए महाराज। हाव। अतरी रन अनुष्यार बाल बच्चा का कोनी हे? वो कुतरा भी पसंद आएगा। हा। वा। विष्णु लक्ष्मीर बाल बच्चा का कोनी हे? हा, वा। शिवा पार्वतीर बाल बच्चा का कोनी हे? वा रे वा। ब्रह्मा सरस्वतीर बाल बच्चा का कोनी हे? हा, वा। भीमा धर्मणीर बाल बच्चा का कोनी हे? कसेन हुए कोनी? बाप के रायवाळो। वा, वा। बाप के रायवाळो। हा, वा। का कोनी बाल बच्चा जणे तम? वा। तमनेन केरो सराप येतो? हा नी। काई मोटो नानक्या मा बरबाद करेची रे रा। हा, दाडो निकळ जायला का? पण एकादी तो नया नया बोल। हा वा। एकादी साकी तो क। क। एकादी क्वेश्चनेर आन्सर तो क। बंजारा समाजेम तो घणी वाते, वो कुणसी तो एकादी क। घणी वाते छ। घणी वाते छ। जेर सारू भजन को। हाव नी। भिया। वा रे वा। म बाईरो बडारी छु। हावा। तू भियान मोटो करतो जो नी। कर नी तार, तू तो कर। आता बेटे को भियान बडातो जो। वा। पतिव्रता धर्मानी बाई रे देवता। पतिव्रता धर्मानी बाई रे। ई बाईरो भजन। हाव। पतिव्रता धर्मनी बाई छू। हाव। तो स्वर्गेती होटो लाई छू। लाई छू रे। ब्रह्मा विष्णुन बाळा बणाई छू। हाव। चांगुना बाई बणन चिलिया बाळान काटन तो चोट्टान भोजन खराई छू। हाव। बाळान खरा काटन। तू एकादी क नी। हाव। म भी ई कार्य कीधो तो कतराक वेळा कू म। हाव। तारो कार्य बडातो जो। बडातो जो। तारो काम करतो जो। केई काई मत केतो जो। अन ये मारी मुरीन मार मत। हाव। स्वतः मार। हाव। म मार जारी छू। अन म किदो छू क। सापेन मारन संबेळीर पाल करेवाळो। वा, वा, वा। पतिव्रता धर्मनी बाई रे देवता। हाव। पती स्वर्गेती लाई। हाव। तू केन केन लायो छी? हाव। सांभळ भजन। देख। नारायणी वेती एक बाई। पति देवेरो धर्मनी बाई। स्वर्गेती होटो लाई। पतिव्रता धर्मनी बाई। हे पतिना सोरा। सामकान शक्ति म दिनो छू। जरा थेपडन दूध काढीच क लागो। हा। सामकान शक्ति म दिनो छू। ना थेपडन दूध काढीच। हाव। अभी केनी केनी शक्ति देन दूध कडा निकळच काई? हाव। पगेमा पद्म झळकोच। हाव। 7.25 ओल्डा अधर छ। अधर चालो। केर? सामकी मातारो। सामकी याडीरो। केन समाजेर माता केरायच? भक्तिवान छे के जाणीन। बंजारा समाज याडी केन हाक मारच? हाव। 250 फुटे पर वोरो छ कच मंदिर, येर 500 फुट छ कच। वा, वा, वा। तोन पिता कोई कच काई रे? अभी भी देख, मरिया मार दी हात ऊपरच छ। वो माता केरायच, पण तूई पिता केराजो। तू भी आचो कार्य करन आचो केराजो। आता दन्यार बेटेची मनक्यारो एखादी कार्य करन बतानी। हाव नी। तो माटीरो पारट दिने नी, माटी ए भिया। माटी मोटो करन रखाड़। माटीन मोटो करनी तू। हाव। म आंगा साल काटी जाऊं तू, तुला हक्कल प्रज्ञा विणतो आयची। केई काई नस केरोची। ए बाबा, कौशिक वेतो वरो पती, नारायणी वेती वर सती। वा। कौशिकेर हाव। आंगळी कोनी वेती। छे। टांग वेती पण हेठ। हा। तळवा येडी कोनी वेते। कोनी रे। बाई सेवा कीधी। वो पती। हाव। एक वेशार बाई वेती। दुसरेर बाई। तांडेर मुलीर माई बाजू कोशा पर घर झुपडा वेतो। हाव। वो बाई पर मनस घाल लीधो। हाव। हात सांभळेरी वात छ, वो बाई पर मनस घाल लीधो। हात ठांग छे गो माटी। एर हातेळी छेनी। हा वा। येन चालतू आणू कतो एर टांगे तळवा छेनी। वा। वो बाईती म भळू छूं केलागो। हा, मनस देख माटीरो मन क्या। नारायणी की रवेजा। पति देवेरो धर्म निभावा, पतिरो मान बचायो। मोर छूं कचू। हा। म जळ कुकडी छूं कच। हा। नाचेरो मन जमेनी कच। हा वा। म नाचू, म नाचू, मारो नाचेरो जीवडा। अरे वा। म भांदू, म भांदू, झुंडी वाळो कसोटिया। वा, वा। नाचेरो केन खल? अरे वा। बाईन खलच, तोन खलेनी। युट्यूब मात्र ना भळतू। सुधारू छूं तोन। ठीक है। युट्यूब बंद करान लू काई तोन एक पाळी झडती। हा वा। ताव आव जाणू तोन तैपट मलेरिया। वा, वा, वा। तार बरोबर हमार बी जाच के मर्यादिन सा महाराज। हा, मर्यादिती चमकरी छूं, छूं, माथे पर चढ़रो छी तू। काई करा, घणदाड़े भळे। थोडा काई हमार पवारे युट्यूब बंद करके। हा वा। पण सांभळ सावित्रारो भजन। दी तीन नमुनारो भजन करस सावित्राबाई। देख, देख। एक नमुनारो कोनी। हा वा। दी तीन चार नमुनाती भजन करस। हा वा। ताव आवगो तो छूटणो न ताव, भूत लागो तो छळी काटे सोई जाणो ना। देख, देख। पतिव्रता धर्म निभाई रे देवता, पतीन स्वर्गेती नाही। हा वा। नारायणी वेती एक बाई। अरे वा। वर पतीरो धर्म निभाई। हा वा। तार वेती कोनी हतळी, वेती कोनी तळवा न टांगे। एक वेशार बाई वेती। वो बाई पर तारो नेत खराब वेगी। हा वा। तारो मनस डगरगो। हा। जना काई केरो? देख, देख। देखे केलागो। देखे। देखे केलागो। हा वा। वो बाई पर मारो मनस वेगो छ। हा। वो बाई मन आय दस काई पूछ्या केलागो। वा, वा। देख सत्यवान बाई। वो बाई मन आय दस काई पूछ्या केलागो। पूछ्या। बाई चलेगी। पति धर्म निभाय वाळा बाई। पति धर्म निभाय वाळा बाई। हा। तू भी तांडरी धर्म निभाय एकादी। हा। तार साथ छू। वा रे वा। तारो सात जन्मेरो जोडा छ। हा। वरो एकादी कार्य कर। वा, वा। चलेगी बाई। देख, देख। मारो पति केलागो। हा। तारे ऊपर मनस वेगो छ। हा। तारे कन आऊं केरोस। देख, देख, देख। काई करू? हा। कूं करू बाई? वा। मार धर्म हा। निभाणू कतो कार्य तू कर। हा। उ बाई जान वोन के दिनी। वा रे वा। उ बाई काई की? हा। लिया तार पतीन। हा। पण सेवादास नगरे वाळा कोई न देखणो। वा रे वा। सेवादास नगरे वाळ। पति धर्मेती चाले वाळा छी तू। कोई न देखणो, रात 12 टेमेन लाणो। हा। अन वो टेमेन लान तार पतीन भेळन होटो। देख, देख। ले जाओ। हा। जना बाई काई कीदी? हा। नारायणी कीदी रे विचार। ए वा। पति देवेर माथे पर्वताना। पतिरो धर्म निभाई रे। हातेम बॅटरी छेनी। हाव। वो काळेर माई। अंधारे टेम। रातेर 12 टेम वेरी, असे लाईटे छेनी। ओल्डा खाली। खंबा छेनी। हाव। हातेम बॅटरी छेनी। छे। अंधारो खप रात र। हाव। रात 12 वेरी टेम। वा रे वा। अन माथे पर पतीन पाळी दी। ओल्डा घाले पाळेन चाली। येर तो टांग छेनी, हतळी छे। हाव। येन तो चालतू आयनी। वा वा। अन धर्म निभाय सारू बाई। हाव। माथे पर ओल्डाम घाली दी पती देवेन। हाव। पाळेन जारी। वा। वाटे पर बेटो तो मांडव्य ऋषी तपा, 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 तपा करून तपस्या करून बेटो। वा। मांडव्य ऋषी। हाव। तपस्या करून बेटो तो। बेटो। जना बाई काई कीदी? हाव। रात 12री टेम होई। ऋषी मुनीन बोलाई। ऋषी शाप दिनो रे। पतिव्रता। वर्षेरो तपस्या करतो बेटो तो मांडवी ऋषी। हा। पाळे पति देवेन जारी धर्मनी बाय। वा। जाय जाय घाई घाईती गडबडीती लोक उठ जास काई को। वजाळो वेजास काई को। केन बाई घाबरी घाबरी करती जारी। हा वा। जान धक्को लागो। हा। मांडवी ऋषी। हा वा। काई पापणी छे वेंडी बाई तू। देख, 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 देख। 12 वर्ष तपस्या मारो कठोर। हा, तपस्या। तमार तपस्यान भंग कीदीची। हा। तारे पतिन कना पाळेन जारीची। हा वा। आतो कलागो, ई सूर्य निकळ जे रांग कलागो, तारो पति मरण डगर जाय, पति। सराप देनाको। हा वा। परेशान। सूर्य निकळ, दाडो निकळ जे रांग तारो पति मरण डगर जाय कलागो। हा। मार तपस्या भंग कीदीची। हा। के सराप देनाको। वा। गोरा पाळो रे नारायणी। काई को ऋषी? हा। सूर्य निकळ रांग तारो पति मर जास। सराप। बाई जी घट्ट मनस कीदी, धैर्य कीदी। हा। सूर्य न काढे दो। वा। मार पति न मरे दो। हा वा। अवडा कार्य तू कर रे भिक्खू महाराज। सूर्य न निकळो तो मार पति देव मरे नी। अवडा कार्य तू कर तो शबाशी बळस। हा वा। बेटी पब्लिक जनता देशे देशेर मुली मुलीर तोन। वा, वा, वा। शबाशी दस। हा वा। जना बाई, हा वा। सूर्य न निकळे दिनी तो मारो पति मरे नी। वा। देखो तम बाई कन जिद। शाबाश। जना। हा वा। सूर्य देवेन थापी राजा। सूर्य देवेन थापना किस महाराज। हाव। पुराण पोतीर वाच। हाव। म काई खोटो बोलरी का? देख। मार पति मर जास केन मांडव ऋषी सराप दिनो। हाव। जान सूर्यान पकड़लो। हाव। जान पकड़ली दिस। पकड़ली दिस बाई। 7 दन बीतन जारेस। वा, वा। 7 दन बीतन जारेस। हाव। देवलोक। आठवा दन छ। अलोल कलोल वेरेस। परेशान छ। सूर्य निकळतो आपणो जीवन गुजारी। ओमाय तो ओमाय ये मगनो परेशान। कीडी मुंगी, हाव। जीव जंतु, हाव। पक्षी प्राणी, वा, वा। मनक्या दन निकळी येतो। आपू चालिए जीव। अलोल कलोल वेरोस। हाव। अलोल कलोल वेरोच। लोक परेशान छ। जना कच। हाव। ये माया यो रे होई। यमा केरोच। हाव। कतरा मनक्या जीवते छ। कतरा मरगे। कतरा मनक्या मरगे छ। वा, वा। मन हसाब देरो छ। हाव। म केरी बापेर मानुनी। सूर्यान कुण थामो, चालो कडाव। कडाव। वा। बाई केरी छ। हाव। म मांडव ऋषी धक्को कोनी मारी। कोनी। मार पति धर्म निभाय सारू म जारी ती ओ बाई कन। वो धक्को लागो छ। हाव। लागे ते। हाव। मार पति मर जाणो के ऋषी मुनी शाप देरो छ। जना मर सूर्य। मारो पति जीवतो चाय। हाव। जना सूर्यान थामी छु। वा, वा, वा। सूर्य निकळे लगा मर जाव सोच म थामी छु। हाव। मार काई गलती छे की? हाव। भिक्खू महाराज, देख। कानेरो पडदा खोलन सांभळ। हाव। ई एक पॉइंट तो केजो सावित्राबाई। शाबाश। तू मोटो छीस कचा? हा। मोटो छीस को, तू गुरुरो ज्ञान ने बोलो छो। हा। तू सारी महाराष्ट्र वाळे, हा, भजन शिकाय छो, ई केजो। वा। सात बाई जान सूर्यान छुड़ाई। सात बाई। सात बाई जान। माटी गे कोनती, मनक्या गे कोनती। माटी गे कोनती। बाई, बाई गेच। सात बाई जान सूर्यान छुड़ाई जान पति जीवतो ले। वा। ई काई बाई नाकी, काई भिया नाकी। सूर्याचा ताकद पकड़ी बाई, तू कसं करतो? हा? सीधा होता, उल्टा होता। पुराण लकेवाळो वेंडो काई, म बोलेवाळो वेंडो काई, सांभळेवाळो वेंडो। हा। असे असे कार्य देवलोक करगेच आपणे ती। आपणे वेंडेचा कर्नाटक ती महाराष्ट्र नाम प्रकारे। असे असे हा। कार्य करगे। करंगीच। वोन वाचणू पडिये। वाचणू पडिये। पोथी खोलन देखणू पडिये। जना बाबा, हा, आजी काई करेगी? अरे वा। भिया। हा। चांगुरा बाई चिड़िया बाळन काटन भोजन करे। वा, वा, वा। वार तेवार देखे सारू रेन। मुंडी। मुंडी मारे बेटा रेन, मारो एकच बेटा वे तो केन ऊपर मेलमेली बाई। तिजोरी मेली। सीके पर मेलमेली। हा। तो। तो बी छोडो कोनी। छोडो कोनी ऋषि। माटी। छोडो कोनी धर्माती। ईज मोटो वाट। ए बाई, हा, वो मुंडी काट। काट। गीत बोलती जो, हा, वो मुंडी फोड़ती जो, हा, भेजेर भजी बनाती जो, हा, करन घाल। ये एक एक कला दिसत आहे, मग या देवा लोक। चार बाई घणे सता मेले। तो बाई कूं हाक मारी? घणे सता देख। एक देसी धर्म रे बाळा चिड़िया। तारी याडी तोन हाक मारी रे होटो फरिया। तारी याडी रो लाज बचा जो। बचा रे, बचा। बेटा हाक मारी। बेटा थोड़ा धीरा कीदी याडी। वाह, वाह। ऋषि तप्पा। हाँ। लारेर काळेर माई। वाह। वो जमानेर माई। हाँ। उदर तपस्या भंग कोनी कीदी। वाह रे वाह। उदर सत्य। हाँ, चाली। चाली। हाँ। बेटा काट नाकी। काटी। भोजन बना नाकी। बना नाकी। वाह, तेरा ते धर्म बेटा देखन। हाँ, देख ली। खुश भी हूँ मगर के बेटा मुंडी ऊपर मेलमेली। वाह। आतानी देख लीदो। तो मुंडी छोड़ो भी। मुंडी भी छोड़ो कोनी। छोड़ो कोनी। हाँ। अरे तू राती जीवतो बना। हाँ। तू जिंदा बना। हाँ। पण मार धर्मेसर म मुंडी फोड़ी। अरे वाह। मार एकच बेटा होतो तो काटेन तोर भोजन कराई। तो पहिले पण धर्म निभाई तारो। पहिला म कार्य कीदी। हाँ। तू जीवतो बना तो काई, तू 50 छोरा बना तो काई। हाँ। ए बापू, मार एक बेटा छ, बात तपस्या भंगे जा काई, निकळ मार आंगळे माईती केवळ। ठीक कोनी तू। आवडा कार्य माई। हाँ। जना। देख, देख। गीत बोलती बोलती घालतानी मुंडी। मुंडी। थोडं तर भजी करन खरायचं। बापरे। तुला ती हाकारो तो म मानेवाळ छेनी। तारे आंग कार्य म कीदी छु, तारे आंग म पडी छु। हा बा। तारे आंग? हा बा, कार्य म कीदी। कार्य म कीदी छु। बापरे। यमेती लढाई मारा स्वर्गेती बाई। वा वा, होटो लाई शक्ती शास्त्रा बाई। घणो कार्य कीदी छु बाई। हा। बाईने तो नरक्या मोठो केरो छेनी। हा। ये बाई सरी सरी कार्य करती की छ, माटीती कार्य बडा की छ, बडा। रेवणा। हा, इमलबाई हनुमंत राठोड, रेवणापूर। आज असो भक्ती भावेरो भजन चालरो सेवादास नगरेम केन वर मनसेना तीन देतानी 51 रुपया सप्रेम भेट देनाई। 51 लाख मानू छु। जगदंबा मा ज्ञान बुद्धिरो भंडार दी, आचो शक्ती दिये, आचो मार्ग दी, आचो कार्य लगाड़ी, आयु आरोग्य देन कापाड़िये भगवान की प्रार्थना करू छु। धन्यवाद। काई को भजन? वा, वा। असो असो कार्य। बाई कीदी। बाई करी कीच। हाव। येर माई मोटो ननक्या? कोई छे। कोई छेनी। हा, एक सरी समान। एक देखो तो बाई मोट छ। एक बात देखो तो बाई मोट छ। तो रूप कर लीदी रे। कु मोट छ? हाव। वही अबस के जाऊं छु पचेर पाळी कोनी। पचेर बात सही। बाई कु मोट छ? कान देन सांभळेर बात छ। 9 महिना पेटेम घाली। हाव। नव नाडी दूध पराई। हाव। याडी तो नानक्याती मोटो कीदी। कीदी। मोटो कतराई तो। वा, वा। वाया लगाई। दुनिया दकाळी। दुनिया दकाळी। हाव। दकाळी चेर पच। हाव। तू मरण स्वर्गवास वेगो। वेगो। मरण स्वर्गवास वेगो। हाव। तो जन्म दिनी जना मारे गोदेमा लीधी। हाव। तार धर्मपत्नी बनन तो मार गोदेमा लीधी। वा, वा। तू मरण स्वर्गवास वेगो जना धरती माता तो गोदेमा लीधी। गोदेमा। याडी मोठ छ। तू कतराई उछळन मारस गोदे माईची, पण लास्टेम शरण वेगो छ। तू कतराई कुदीस। हा। पण शरण वे तू लास्टे माई काही तू। तू कतराई पाप करले नाहीस। गोकुचू मारस पेटे। मार पेटे। लास्टेम। तारे गोदेर माई बाई आयेनी, तारे पेटेम बाई पडेनी। ये वाले ओपणो पडे भिकू महाराज। तू न ओपो तो तार दादा ओपस। हा। तू न ओपो तो तारो दादा ओपस। अरे वा। तोन जन्म दिनी। हा। तोन धर्मपत्नी म्हणन साथ निभाई। हा। तोन दूध पराई। हा। मन स्वर्गवास वेगो शेवटेन जना। अरे वा। धरती माता तोन गोकले रूप किदी छ, रूप। केतानी बाईरो कार्य। हा, बडो मोटो छ। मोटो छ। हा रे। केतानी भजन। काई को? काई को छ? भिया। वाह। काई को भजन? काई रे पिला? बाबा। ए मुठीवाळा। ए मुठीवाळा। आओ। तार तो सारी रात गुण कोनी गाय हम। आव रे, आव। दन निकळे टेम छ। आजू पडे मरे रे। हमने भी 1 घंटा मोकळो कर लेता नी जाय, सामा सावधान हमने दूर, दूरेती बलाय निकळ जायचा। जरा भजन को बाबा। ए मुठीवाळा। जरा काई कच? हा। ए नाराज। माटी माटी म्हणून कवडा कावा करू तो रे तम मनक्या। आज भले छोरान लेजान फेट्या पेरा रेचो। सेवा भाया छोडे कोण रे गोरमाटी? फेट्या पेरा बिचारा सिग्नल पर निकळा रेचो। हा, bus stand change हो। अरे वा। काई bus stand change करावचो, अतरा उकरेचो तम। हा बा। माटी माटी काई काई कार्य करोचो। काई करे? हा? हा बा। तम एखादं कार्य असे करो। काई करो? ए जादू तोला बाला। चिंगरिया नानक्यासो छोरा। नानक्यासो बाळा। 15-16 वर्षेरो। हा। जंगलेमा गावडी चरा। गावडी चरायो। नरसिंग दादार पेटेम काळो आयो। आज सेवा भायार ऊपर। ए बेटा। अब झोर करे जारो। हा। कतेरो को साधु आयच कस। आयोच कस। कतेरो को भगत आयच कस। हा। आणि ई कच? जेर पचायच कस। हा। मुये मर्दा। मा सीमे मामेरोच कस। जीवतो बणायच कस। हा। भट्टारो नगारो घरोच कस। मारे सीमारे मामेरोच, शक्ती भक्ती देखा बेटा। देखा कसे बोलतो। नरसिंग दादार पेटेम काळो आगो। आयो। माग तो बारकाणी विद्या छ। हा। म तो जादूखोर छु। हा। ते कुक लागो। वा, वा। चिंगऱ्या गावडी चरारो। हा। चराते चराते हाक मारो। हाक मारो। भाषा लागो चिंगऱ्या। ए दादा। दादा। काय आम? मन कशन बलाणो हो? वा। मन का बलाय दादा? हा। के चिंगऱ्या। ए बेटा। दादा पूछे लागो। हा। बेटा। हा। आपणे सीमारेमा कलागो। हा। एक साधु आयच। आयो आयच। सेवा साधु केन आयच। हा। हुरी प्रकार जाग देतानी कलागो ढाळ मेरो जल देनी। हा। आंगू कलागो घणो मोटो सत्यवान छ कच। सत्यवान दे केच। तो मग काय करू लागली दादा? मग काय करू दादा? वा। तार दादी कन जो। जो। फेटिया काचळी पेरला। हा। बाईरो बानो घालला। घालला। आणि आजो कलागो सत्यवान देखा, सत्यवान। हा। मार दादी कन जाऊ का? जाऊ का? दादी कन जाऊ छी। हा। दादी काय केरो? काय को? ए दादी, ए। मारी माता भेने, डाई डाई बेटी वेरी छ। बेटी वेरी। उंदुर सारू उंदुर भी एक मन शांत नो, वाह। उंदुर आत्मा शांत नो, तो उंदुर 10 मिनिट भजन वेणो। हाँ। केताणी, वाह। दादी, हाँ। तार भेटिया दमन, दया। तार छाटिया दमन, देगा। तार गुमटो दमन। देगा, देगा। हुड रही जरा। हुड रही रांडिया, मधुरी बापू तार दादा मन मारच। हाँ। तार दादा मन भांडच। भांडच। मारो एक भेटिया छ। हाँ। एक छाटिया छ। एक। मारो गुमटो तोड़ाईस। हाँ। मारो भेटिया फाड़ाईस। हाँ। दादी, ए दादी। कसो जाऊं छु, जसो आऊं छु। फाडू नी। भेटिया ही फाडू नी। हाँ। अरे घुमटो ही तोडू नी। मारो दादा मेलो छे, मारो दादा मेलो छे दादी। हाँ। जरा हुड रे तो ना। ओए। बांडे चोटला तो काई छी के लागो। वाह रे वाह। भेटिया मेली तो छाटिया वळी तो चोटला तो के लागो। चोटला घाल। दादी चोटला घाले। घाली दादी। के काई को? हाँ। ए महादेव चोटला। हमारो शंकर चव्हाण मामा। शंकर दगडू चव्हाण जानवाळकर, वो हमार मामा वणीती 51 रुपया सप्रेम भेट आये। जगदंबा, ई ज्योत लगरी जो संसारेमा ज्योत जगान, बेटी बेटान ज्ञान बुद्धि दिये केन मा प्रार्थना करूछू। धन्यवाद। हाँ, युवराज रामराव पवार, कोई भी 21 रुपया सप्रेम भेट देना हो जाए, 21 लाख मरुचु, जगदंबा हजार हाथी दिये केन प्रार्थना करूछू। धन्यवाद। ए महादेव झोला। मातेरो चोटला घाली, हाँ। भेटिया काचळी पेरा नाकी। हाँ। आ स्वर्गेर परी दकायला। अरे वाह, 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 वाह। चिंगरिया। बड़ा सुंदर दिखाय। चिंगरिया आयो। हाँ। आताणी दादा, वाह। दादा, हो। म आचो दकारो छू। हाँ। म असली शोभरो छू दादा। देख, देख, देख। घणो आचो दकारो बेटा, उ साधु कना ओळखी के लागो तो। हाँ। सुंदर न्यारी स्वर्गेर परी दकारो छी के लागो। हाँ। तोर ओळखेन साध्य छेनी। ये। मळाव शेन गोळा कर मेलो। हाँ। आजूबाजू तांडेवाळे शेन बला मेलो। हाँ। आणि मळाव मेले जाय तयारी कररो दादा। अरे वाह। चिंगरिया छोरा एक बात को। हो। दादा, से भरपूर छ, हाँ। पण एकच कमी छ। काय छ रे? काय कमी छ बेटा? वाह। दादा, एक ढाली आन बला रे। हाँ। एक ढाली आन बला रे दादा। अरे वाह। डबडा ठोळी नाकतो दादा। आओ। मला ला नाचतो जाऊचू। अरे वाह, अरे वाह। इतरी बात का बेटा? अरे। जाव रे कला पण ढाली आन बला। बाबा, हाँ। ढाली आन बलायो। लाय। ढाली आन ठोळी पडेला। हाँ। પછી काई करे लागो? करे लागो। आगा, आगा, ढालिया। डफडारी ठोळी घडायो मारो नायका। शाबास। डफडारे सुरे पर नाची मारो नायका। हा। काई फेरी मार मार नाच भिया। नाच, नाच। काई नाच भिया। नाच। आजी काई गपच कोरी जारो, ओरो फुटरो तो फुटरो, तांडे वाळेरी फोडरो। हा। काई को? हा। आओ मारी गती राजी, आओ। नायकेरी बोडी कच रे मोतीवाळा। ये वा। 12 वरसेर वांजडी छू रे भाया। अरे। लंगडो तो तुटो तो खुडो तो पण कशी बेटा देखे कुण मांगरो? अरे वा। बाईरो बानो केले जान चिंगरिया मांगरो। छोरा मांगरो सेवा भाया। चिंगरिया मांगरो। हा वा। मांगरो म्हणजे काई केरो? काई? सेवा भाया भरचक निंदे सुतो। हा वा। अन कु केरो? कु केरो? हा वा। काई नाच, काई नाच, काई नाच, काई नाच। नाचतो नाचतो जाय लागो। हा बा। सेवा भाया निंदे सुतो वेरो। सुतो। मर्यादा उठ सेवा। बळा मोटो वारो तो काई निंदा दीस। अरे बाबा। जगा नाकी झटको मार। हा बा। उठन दिटो तो घबरिया गो सेवा। अरे तांडो। ए मर्यामा। ए आदि माया शक्ती। मन फसाव के लाई तू। मन मानना व्यक्ती है यार। म आवनी कोचू, तार भक्ती करूनी कोचू। हा। मना आपणा बळा वारो छ, मने काई कच को। ये देशेम ना तू फसाई है यार। मारो नामेरो बदनाम वे जाच। हा। ये देशेम ना फसाई तू। ए सेवक। मर्यामा केरी सेवक। ए बेटा। तू काई घबरिया मत बेटा। हा। तोन काई केवाळ छ। ये रो तारो काम छ। छोरान कला को बाईरो बानो बिराला मिले छ। हा। 12 वरसेर वांजडी छू, बाल बच्चा जाकर ताकर मांगच। वा, वा। केरो तारो काम छ, करेरो मारो काम छ, तार जीवेर चंड पर बेटी चुके देनी मर्यामा। वा। आड़ो पड़तो खोळो बांट बांटन, खोळो बांट बांटन, खोळो बांट बांटन। केरो। केरो। नायकेर बोडी कच रे मोतीवाळा। 12 वरसेर वांजडी आई छू रे भाया। मन एक बेटा तो मन संतान दे केर मांगे लागो। वा, वा। सेवा भाया मन केरो मानेनी। हा। अन लिंबू अंगारा पातळी ओरे खोळेमा घाल दिनो। हॅलो। जो तारो सात बेटा वे जाय। वा रे। नाता उठते तांडो मट जाय। वा, वा। तार नाती पोतेर गोबर धोता धोता तार के मारो कोनी जाय। हाय। बाबा। असे राव। आज मनक्या दादा चांदरी बणगो। वा रे वा। ये कगड़ा सात बेटा है। हा। ये धणी कुण वेगो? शाबाश। असो पॉइंट है। हा। ये धणी कुण वेगो? धणी नाम काई छे, सात बेटा नाम काई छे? शाबाश। काई को सेवा भाया? हा। चिंगरिया। वा। जो कलागो। हा। तार सात बेटा बी। हा। नाता वडत्यारो तांडो मटिये। देख, देख। तार नाती पोतेरो गोबर धोता धोता तार नक्की मारो कोनी जाय। हा, एक छोरी केर घरे ती गाडे चिंगरिया। चिंगरिया तांडरी वेगो। हा बा। धणी केर घरे धणीर नाम काई छे? धणीर नाम। गद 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 हसे लागो नरसिंग दादा। नरसिंग डोकरा हसो। काई वेळो शादी छे रे? अरे। एर कळच कळे रे। नाही, छोरा छोरी नाही आहे काय? छोरा कधी छोरी बण जाय काई रे? वा। होका लगाडी दो। हा। बडे झाडे हेट। सेज जमा वेताणी बेसगे। वा, वा। दादा, अरे दादा। मार दादी कुण नगी करेन बेसच रे? एक तो। फेट्या चोडो कर। वा, वा। हनु बेसच का? हा। हनु बेसच का? एक तो। फेट्या पर लगी करूक दादा? हा। जो नी बेटा जो बेस कला, होकाल बेटा बीडी दे। हा। चिकरिया जान बाजू मा बेटो। वा, वा। छाती मातो कुर्तो झाटो। बाजू जान बेटो तो भियारो जाताणी बाई वेताणी। वा। परेशान वेगो। हा। छाती मातो कुर्तो ढोक लागो। हा। ये दादा ओ, अरे काय फसाय रे तू, डगर को रे दादा मा। हा। डगर को रे दादा। कसा नाको रे दादा। कसा नाको रे दादा, बाई रो बानो आवगो। हा। काली, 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 कच्चा गोश्त खाने वाली है, बाबा मैं सोचा नी छू। एक बेटा घाघरो पाड। दादा सरप्राईज करी। घुरल तोड़ायो, मंत्र मारे लागो, पिरोणी वेतो, आवो काई देख बेटा। आयो कोनी रे दादा? अजी मंत्र मारा। अजी मंत्र मारा, आवो काई देख बेटा। आयो कोनी रे दादा, मरगो रे मा। हा। फसा नाको रे बाबा। असे कार्य मत करते जाओ। हा। टेम वेगी छे मार भी। हा। असे कार्य आजे भले छोरान ले जातानी साधु कना छोरी बना मत लाओ। वा, वा। आचो कार्य करो के। हा। समाजेन आचो प्रबोधन देरो आपणो धर्म छे बाबा। आपण काई भी बोलिया तो बिचारे वो बेसन सांभळ। दुरे टेम छे, दुरे। दुरे टेम छे। हा। ते सारू, वा, बडे प्रेमेती तम बलायचो हम भी। हा, टेमे पर हाजर वेगे। हाजर वेगे छा। हा। के सारू? वा रे वा। जरा कच बाबा। समाजे सारू। समाजे सारू। हा। समाजेर माई आपण, अरे वा, सेवा करे सारू। हा। भगवान आपण ज्ञान दिनो। देख। केताणी ना आपणा तेलगा। हा। आवगे छा। आवगे। ते सारू बदल को। अरे वा। काई को बाबा? वा। याडी खातर केरो। जय सेवालाल, जय भवानी, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा। सावगीबाई की। प्रेम देणु रे, प्रेमेती जग जीता लेणु रे। ए प्रेम देणु रे, प्रेमेती। ए प्रेम देणु रे, जर मोटो घाम। हा। वोन कळा नाने मोटेरो दाम। शाबास रे। बाबू, हा। न्याय नीती पूजा झाड देखान घालो रे घाम। अरे वा। वसो रेणो। हा, प्रेमेती जग जीत लेणो। अन जग जीत लेणो महाराज। खरा ना, प्रेम जरूर है। मत कर मारो मारो, हाता कुण झरा तारो। वा भाई वा। सारी झूठो पसारो, छोरा तारी जायरो। हा। ए मनक्या? हा। छेन चले जायवाळा छा। शाबास। अन होटो आयवाळा छा काई? छेनी रा। अबे लगे सुंदर असो प्रोग्राम हो। एकदम बढ़िया। बाबू, हा। जेन सेवादास नगर करन के। हा। अन वो तो अमृतेरो पाना छ। शाबास। अन वो तो, हा, जेन नाम छ नाम। नाम रस लागे गोडी, तेव्हा न केली ताना तोडी। माया परमार्थाची तातडी, मज घडोया वेळोवेळी। अरे वा। खरं एके वेळेती आज समंग आपणो वियो छ। वा वा। खरा प्रेम देणो। हरियाची कलम कुणा दिनो रे जलम। ए भिया। अनुभवेरी मलम याडी बाप लगाए कलम। हा। बाबू, हा। वसो तोडन खाणो। हा, प्रेमेती जग जीत लेणो। करान प्रेम देणो रे। हा, प्रेम देणो रे। बाबू, ज्याचं खावं मीठ, त्याचं काम नीट करावं. त्याचं काम करावं नीट. नीट. कारण, शाबास, एक दन मनक्या से जायवाळ छा. कारण बाबू, आज चलगे आपण. शाबास. आणि सवार होटो आयवाळ छेनी भ्या. आणि ही मूर्ती तुम्हार मळेनी. कारण छेन जाणू लागी अरे उठण, तोड पार जाणू बटन. हा, छेन जाणू लागी अरे उठण. छेन जाणू लागी अरे उठण. ए मनक्या? कारण एक टीव्ही छ आपण टीव्ही। शाबास। टीव्ही माईरी चित्रकला छे। शाबास रे। पण रिमोटेर बटन कोरेर हातेम छ। सेन जाणू रागिया। जन बाई की चिंगर्या छोरा। हा। चिंगरी बणाय। बणाला। मनक्या वेतो जेन, हा, घागरो पेराय। शाबास। पण बटन मार कन र। हा। म बटन दाबो। शाबास। करन वो चिंगर्यार चिंगरी बणी। बणी। देवीर भरोसे वी काई? कोनी। कोनी वी। हाव नी। करन बाबो, हा, जन्म काचमो रो। शाबास। जन्म? हा, काचमो। कासव रू कासव। हा। करन बाबो, तू माछळी छी, हा, अन म काचमो रू छु। शाबास। दोई एकेच पाणीम रच। रच। रच नी? हा। काचमो एकड़ी पोवच न माछळी एकड़ी पोवच। जन काचमेन केरी, हा, फुफा, फुफा, हा, अतरा पोवची कला गो। शाबास। एखादी वेळा आराम। हा। तार तू मस्त र नी। हा। काचमो माछळीन केरो। हा। मस्त र बेटा। हा, मार वात मत कर। हा। शाबास। तार तू मस्त र। अवेन मस्त रेणो नी। शाबास। ई काई केरी? हा। देख रे फुफा। हा। जग चांदाप चलगो। चलगो। आपण आतच छा। हा। तू कना जायची? शाबास। पण समुद्रेम जान देख नी। हा, जन कळ। जन कळच। हा। कारण पाण्यातला मासा झोप घेतो कसा? जावे त्याच्या वंसा तेव्हाच कळे। करन बाबो, हा, पहिला पगु जर पडेर वेतो, हा, काचमो, काचमो। जेर बाद देवी। हा। करन सेन जाणू लागी। हनु छोरी बणगो काई? कोनी बणगो। वोन वेळ काढ र। ओ, चिंगर्या छोरा। शाबास। एके माटी सात छोरा वेवाळा छ। शाबास। अन बोरीगड तांडो मंडेवाळा छ। खाली केगे छ। पण दिटे कोई? कोई दिटे कोनी। सात छोरा भी एक। हा, कोई कोनी। केगे। अन बोरीगड तांडो मंडेवाळो छ। मंडेवाळो छ। पण ई आशीर्वाद केरो र? हा। एक काचमेरो। शाबास। काचमो कुण? हा। मालम छ? हा। आंगडे हर अवतारेम चिंगर्या कुण र? हा। कृष्ण भगवाने सोबत रमेवाळो सुदामा र। शाबास। चारच लोक र वरलार। हा। काळिया, पेंडिया, सुदामा। शाबास। वो तीन, हा, अन चौथो कृष्ण भगवान। वा, वा, वा। एवढी देख सेवादास महाराज, हा, सखा भिका पंतु। हा। कतरा लोक र? हावनी। एवढी तीन। हा, तीन। सोबती तीन। हा। अन भगवान एक चार। चार। एवढी सोबती मानव तीन। हा। अन सेवा भाया चौथो। चौथो। सेन जाणू लागी अरे। भगवान घरेरी छ र दवाई, खायवाळेरी विय र भलाई। नी तो वा, वा। रामरस पाना जायवाळो छ आटन। हा। कतराक दन। शाबास। मनक्या रोया। हा, बाई। बाई रो। शाबास। पण मनक्यान भ्या, हा, 100 वर्ष लगस वचका करतू आवच। हा। मनक्यान। हा। बाईन, हा, 45 वर्ष माई। वा, वा। आंग छेनी। छेनी। करन चिंगर्या वचका किदो। हा। कुण? हा। चिंगर्या। चिंगर्या। कशे बदल? हा। वोन आंगेर भविष्य घडायेर। शाबास। करन छोरार छोरी हो। हा। करन भजनेम सांभाळ। हा। ये दादा रे घर घर पेला उभी गई। ये छोरा चिंगर्यारी भराना गोसी गई। देवी भागन रमे लागा भुवारी रे। दादा रे। दादा रे घर घर पेला उभी गई। देवी भागन रमे लागा भुवारी। मारो दादा रे घर घर पेला उभी गई। बापू रे चिंगर्यारी भराना गोची गई। ई तो मोटर। हा। पण सेवा भाया कन लंगडी रमेन, फुगडी रमेन चली आ बाई। हा। देख रे सेवा भाया, शाबास। ई आये छेन बणा। हा। ई आज्ञा कुण दिनो? हा। जे गळेम डोरला नाको जकुण जेर नाम काजमो। हा। ये दादा रे। छोरा रे। देवी भागरा लगा भुवारी। शाबाश। केनी वाटे महाराज। हा। से हार जाय, हा। पण भिकू महाराजेर सामना कनाई हारे नी, हारेवाळो छेनी। हारेवाळो छेनी। करन बाबू? हा। जना हा। ए जंगले कर बाई छोरा, वा, वा, जोडी वा। जना छोरा चिंगर्यान गावडी चरार आवड। शाबास। अन जंगलेम गावडी चरारो। अरे वा। अन देवी के रे मोतीवाळो। हा। जो बेटा जो। हा, जो। जो नी। हा। जो। हा। नरसिंग वडत्या जादूखोर छ। हा। 12 गाडी विद्या छ। विद्या छ। अन येर कलाको खंडन कर। खंडन। येर खंडन हा, कर रे तू। कर। हा। जना, शाबास। चिंगर्या छोरान बलाय। हा। हनुज बारो पेराय काही वन। शाबास। जना, हाक मारे चिंगर्या छोरा हो। जना हाक मारे, ए छोरा चिंगर्या, एर कपाळे प पहिले सेवा भाया कनेर तल्ली र। चिंगर्या छोरार। अहो, अन उ तल्ली सोबरी, अन चिंगर्या छोरार बानो खलच करन। शाबास। ई मोतीवाळ्या नक्की मालम र। मालम छ रे बा। हाक मारे चिंगर्या छोरा आवगो। हा। ए दादा, काई कलागो लोकुर सत देखीची। काई देखीची? अन चाल कलागो आपणे भायार सत। देखेरो। देखेर बेटा, अन तू चाल। अरे वा। जना, चिंगर्या कन आवगो, हा। अन बला लिदो। अरे वा। के ना, नरसिंग दादा ना। ए लिंबू तुंदू गोळ पाणी करेला बांधो। चिंगर्या गोळ पाणी खुसरे गो। जना पाये पड़े तेरी रोहा। वसन वसत रे रनी टाईट। शाबास। वागे बेसेवाळी। अरे। इजन डोकरी रूप लिदी। हा। वागे बेसन का कोनी गी? शाबास। म तो सेवा भाया भेटतो। हा। धाटी आयर। अरे वा। हैं? हा। ई काई बी? रूप का बदलाई? रूप बदलाई। हा। अप्सरा। हा। स्वर्गेर परी हानू आयर। हा। मार कन आई। हा, डोकरी वेन आई। डोकरी वेन? हा, आई। आवगी। हा। अन चिंगरियान लाय पडती। शाबाश। बेटा चिंगरिया, हा। छेई जको बानो पेर। पेर ला। अन बानो पेराय। हा। केना? शाबाश। चिंगरिया छोराना अन निकळे। ए मोतीवाळो पालेम बेटो रो। 3755 गावडी। ओ, 3036 लवारा समाळेवाळो। ई बहादर। जना हाक मारो भीम हनागे रो। बाबो, काई खेळ्या छी तू, काई ओर कन खेळच, काई मेमरी भरमेलो छ रू। ए मेमरी भरेवाळा, तार कन ऊ चिप छ। एकी चिपेम पूरो देश घर दकारो छ। की कत काई वेरो छ। हा वा, पूरे भारतेर माई। ई बात कुण को? मारो गुरु लोभियंत बापू को। भैया, दिल्लीर खबर गल्ली माय। काई को वो? आजी को, जेता भाया को बा। ए, जो झोळी माईरो छोरा रोय, ओर हिसो घर लान दियो। लोभियंत महाराज को, बजार रंडीरो राज आव जाय। आज ओरोज राज छ। शाबाश। केरो छ? हा, ओरो छ। ओरो छ। वा, वा। पण कोनी, राज केरी तरी छ। कशेना? जन राज आयो चिंगरियारो। शाबाश। येन रंडी बणाई कचनी हूँ। हानू बणच काई हूँ। जना छोरान बानो पेराय। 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 वना वनार बानो पेराय, लिंबू तिंदू कडेन भांदो डोकरा। वा, वा। अन दी चार एक वलटी सलटी गाटो फेरो। अन निकळो। हा। केर कन? शाबाश। सेवा भाया कन। अन भाया कन निकळे। हा। अन जन सेवा भाया पालेम बेटो वेरो। हा। अन चिंगरिया सामू दिटो। हा। करन ऊ को, 12 वर्षेर वांजणी छू करन केस क लागो। हा, केस, वरते आंगडच केस नव्हतो। काई को? 12 वर्षेर वांजणी छू करन केस। केस। मन बाल बच्चा छेनी बापू। हा। फळपुत्र छेनी। हा बा। करन तारे कन आई छू सेवा भाया। करन? हा। ध्यानेम रखाड। घण धनेती किती रे जतन, पण छेनी रतन। घण धनेती किती रे जतन, पण छेनी रतन। घण धनेती किती जतन। कुण केरो? हा। चिंगळ्या केरो। 12 वर्षेती करती आऊचू जतन। हा, एक पदरेम देद रे रतन। आंधळो देदा देदा लगाडो। आंधळो देदा देदा लगाडो, फुलो देदरा मोतीवाळो, फेर मार वांजळो पडो। म वांजळी छू क लाग, आणि मार वांजळो फेड। शाबास रे। आंधळो द, कदरो द, कसोई द पण द। शाबास। जन सेवा भाया कच, कसो तरी करू क लागो येती। शाबास। ए छळ करेवाळा। वळख लिदो तो। पण एकला भाटा छूटो। अरे वा। हाते माईन भाटा होटो फरत फरे नी। जसो सेवा भायारो बोल फरो। अन जो बेटा क लागो। हा, बोरीगड तांडो मंडिया। अन सात बेटा विय करन चिंगरिया के दिनो। कना को। ई वात सेवा भाया मनेम को। अन चिंगरिया आदी वाटे पर। ये भजनेवाळा कतेरी वटान कती खपकाय मेले छे। वा, वा। हा, आदी वाटे पर। अन फेटियार फराटो मार मारन चिंगरिया नाचरो। करन भजने ध्यान दका रकाड। छोरा फेटियार मारो झपाटो भायान गाटो। छोरा फेटियार मारो झपाटो भायान गाटो रा। छोरा फेटियार मारो फराटो भायान गाटो। चिंगरिया फेटियार मार फराटो। सेवा भायान देख लीदो। शाबाश। जना माथे माई घाल मेलो बंगाड़ी, ई नाके नागो लगाड़ी। नरसिंह दास मेरी तांगड़ी, मोतीलाल कंचा अंगड़ी। हनु केते बरोबर। सेवा भाया कना। शाबास रे। ई लंगडी कसो फुगडी रमत छोरी छारी। अरे वा। जू गोडो, कळ, खवो, मचकातो जाव। हा, मचका नवा नवा। हाव। शाबास। हवाल चालू रे नी हनु मचका मचका। हा। जू चिंगरिया मचकारो हनु। शाबास रे। अन सेवा भाया कना। हा। आवगो। अरे वा। भाया बेटो रे नी बालो ना। भाया बेटो रे नी बालो ना। ध्यान करो देवी ना बालो ना। छोरा चिंगरिया रो हालो ना। ओम मारू तुम इसका लो ना। मोतीवाळेरो। अन कनेसी आयो। लिंबू तिंदुरो पाडो झपाटो। असो झपाटो रे। शाबाश। सेवा भाया। हा। अन चिंगरी आवगो। हा। बाबो, शाबाश। देख रे मोतीवाळा। हा। काई समस्या छ कलागो बेटा। अरे वा। अतरा बराळ लेन आये छी। हा रे। अन तू कलागो काई कलागो। शाबाश। वेला छ तार। वा वा। बेटा मांगल। मांगल। ए मोतीवाळा। आज काई जातो मांगल? 52 गरेड साधू कच कलागो तोन। शाबाश, हा। हा? 52 बराड फाकीम गळेवाळो मोतीवाळो तू छी। तू छी। घण दनेती नाम सांभळो कलागो बापू। हा, हा। मन बेटा छेनी? हा। बेटा दे द। दे द। हा। करत? जना छोरा चिंगऱ्या काई कच। शाबाश। मोतीवाळा मारी अदा कदा। ए तारे कना मांडू पदा। सेवा भाया मारी अदा कदा। काई मनक्या बाई। हनु बणेनी। बणेनी। वोन बणायवाळो लागच। शाबास रे। वा, वा। मोतीवाळा, हा। मारी आय द कदर। तारे कन मांडू पदर। जना लोवडीर छेड़ा काढो, हा। यम दे the. They दे। अंगारा वटायो। वा, वा। सेवा भाया। शाबाश। के माईरो? हा। धुळी माईरो। धुळी माईरो। वा, वा। ई लक लागो देवीर नामेती। अंगारा खाल। अंगारा खाल। हा। बेटा मंगळवार उपास पकड़े। पकड़े। अन तोन कलागो सात बेटा विय। विय। अन बोरीगड तांडो। लादिये। मंडिय। वा, वा। जना। हा। आओ नरसिंग दादा केरो, बेटा, हा। चिंगरिया। हा। दी टोक मार झपाटो। वा, वा। मनक्यात लाय नी वोन। मनक्यात लाय। बरोबर? हा। लायो तो लाय। हा। केर कन लाय? वा, बापू। जेर कन। हा। सारी जग बाप कच। हा। ओर कन लाय। शाबाश। करन मोतीवाळा मारी। यमरा अमृत पाना भर। शाबाश। तो वनी केरी कंती लेणो लागो। लागो। जेन देवी काचा, हा। देवीर गुडी कच सेवा भायाती मोठ छ। हा। केती? सेवा भायाती। पोरार माई। हा। कती छेनी। हा। बनावट छु। शाबाश। अव? पण वन बी केरी कंती आज्ञा लेणो पड़ो। पड़ो। जन छोरा चिंगरियार चिंगरी बणी। बणी रे। आदी वाटे बगो, हा। अन छोरा चिंगरिया, हा। अन नरसिंग दादा को। शाबाश। बेटा, हा। दिटो तार दादार झपाटो। झपाटो। जन तू भाया कन कला बेटो थो, हा। म कला को उलटी सलटी धोतीरी गांठ पाड़ रो थो कला। हा, जादू छोड़ रो थो कला। जादू छोड़ रो थो कला। हाव। हा। जेन 52 बराडेर साधू कच। वा, वा। कसो चुतिया बणायर केलागो चिंगरिया मा। वा, वा। हाव रे दादा। शाबास। काई आचो काम कीदो केलाग तू। हाव नी। फसान डिग्री आयनी केलाग। वा। पण येन कळोच कोनी, कळोच कोनी। करन डोकरा आंग गो, दादा, दर्शक आंग जो, मन केलागो लगी आरी छ, लगी। तारो सत्यानाश आ, हरपणी, लोकुर सत्यानाश करेवाळी। शाबास। तू काई वागे बेसेवाळा छी काई? एक काम किदी काई तू? वा, वा। पण तोन कळो काई? छोरार छोरी कसे कारण बणाईच? वा रे वा। यू देवीन सुद्धा कोनी कळो। हा। ओ, वा, वा। नाम सेवा भायारो। हा। काम सेवा भायारो। नाम। नाम देवी। शाबास। नाम? देवीरो। कतेती मोड तू? हा। जन चिंगरिया लगी किदो। अन बेटो, अन लगीर माई बदन पड़ो। अन डोकरा कन जान छाती मातो कुटन रोए लागो, रोए। लागो। जन चिंगरिया काई कच? ए दादा, तारो मसाणा वेजाव कला, तारो सत्यानाश वेजाव पापी। म काई वेतो जको वेगी छू काई जको देख, वेगी छू काई जको। बणाय कुण? सेवा भाया। देवी बणाई के? कोनी रा। हा। जन चिंगरिया कच। दादा, वो तो फुटगो रड़गी जा, वो तो जनक बनगी जा। वो तो फुटगो रड़गी जा, वो तो जनक बनगी जा। वो तो फुटगो रड़गी जा, वो तो जनक बनगी जा। ओ, ए दादा, छोरा पड़दे माई खपकावा। पोता फुटगो रड़गी जार, वे तो ट्रक म बनगी कार। बनगी कार। तारो सत्यानाश हो तारो। तारो सत्यानाश। हा? हा। बणायनी लोकू छोरा न छोरी। हा, बणाय रे। शाबास। कुण रे? हा, कुण रे? ए सेवा भाया। करन 22 वरां तेर गोरमाटी वन सारी जग बाप कच बाप। पोता फुटगो रड़गी जा। पोता फुटगो रड़गी जा। मनक्या माईती वळगो मा। हा, कसी हालात खडीन कर। अब तार घर मा काई करू खुशा। काई किया रो बीरा मार। मनक्या माईती मार वळगो मान खडीन सस्या हला नाको कान। ए मोतीवाळा। वा, वा। ई शान, मन काई किया रे घरेर बीर मार किया मातो कुटरो, मातो। खरा ना? आज होरी रे राळू भाजा रो। सेवा तमारे मुंड्यांग मारे कार्यक्रमेन आतच परिपूर्ण करू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर बंजारा, जय गोर बंजारा।